तव्हां खां तव्हांजा कम ऐं तव्हांजा मसला हल कंदासीं। अल्हम्दुलिल्लाह वो ॾींहुं अची वियो। तव्हां सभिनि भाउरनि दोस्तनि असांखे वोट ॾिनी ऐं अलाह जी महिरबानीअ सां असां इलेक्शन खटी हाणे आया आहिनि ऐं पंहिंजो तव्हांखे बि तकलीफ़ ॾिनीसीं त अचो पंहिंजा मसला ॿुधायो। इहो सिलसिलो इंशाअल्लाह जारी रहंदो। असांखे अदी जो बि हुकुम आहे त बाबा आवाम जी ख़िदमत करणी आहे, घर न आहे वेहणो ऐं रुगो ॻाल्हियूं न आहिनि करणियूं, अमली कम करे ॾेखारणो आहे। सांगड़ मां जान मोहम्मद अबड़ो जी रिपोर्ट मुताबिक PPM ने शाज़ी आता मरी जी ख़सूसी हिदायतुनि ते आम मसला खुली कचहरी ज़रिए संदन दर ते हल करे रहिया आहियूं। अहिड़ो इज़हार PP अॻवान रईस अकबर ख़ान मरी पारां UC ॼामॼाणी में आम मसइलनि खे हल करण लाइ खुली कचहरी खे ख़िताब कंदे चयो। खुली कचहरी में रईस औरंगज़ेब मरी, रईस कादिर दाद ख़ान मरी, चेयरमैन हबीब मलुकाणी, वाइस चेयरमैन तालिब मरी तक जी आवाम ऐं मसइलनि खे फौरी तौर हल करण लाइ लाॻापियल ऑफिसरनि DSP डंडो आदम मोहम्मद मूसा, असिस्टेंट कमिश्नर ॼाम नवाज़ अली, सईद उमेर हुसैन शाह, मुख्तियार कार, UC सेक्रेटरी आगा सजाद ॿिनि ऑफिसरनि शिरकत कई। रईस अकबर ख़ान मरी अवामी मसइलनि खे ॿुधी फौरन हल करण लाइ ऑफिसरनि खे हिदायतूं पिणु जारी कयूं। उन मौक़े ते PP अॻवान रईस औरंगज़ेब मरी, गुलाम मोहम्मद मरी, जावेद अराइन, PP अॻवान ज़हीर थईम, अवेस राजपूत, पीरल मरी समेत मुख़्तलिफ़ सियासी समाजी अॻवान पिणु मौजूदु हुआ।